अंजलि। छुट्टी तो हो गई, गुड़िया नहीं खिलौकत अभी ले गुड़िया। हाय अंजलि। अरे वाह, तू एजा का कर रहल बाड़ू? और तोहार कार कहाँ बा? कार? हाँ कार ड्राइवर लेके आ रहे हुई। हम ओ। तो एजा इससे घूमे फिरे आयल रहनी। अच्छा, हमके लागल कि तोहार बच्चा इहे स्कूल में पढ़ेला। हमार बिटिया छोट मोट स्कूल में ना पढ़ेली, वो कॉन्वेंट स्कूल में पढ़ेली, बड़का स्कूल में। हाँ। अब ओकरा के ड्राइवर लेवे गइल बा, आवत हुई। मम्मी मम्मी मम्मी। अरे बेटा, मम्मी कहले से मना कहले रहनी ना से मॉम। सॉरी मॉम। पापा। गुड़िया इला चॉकलेट। अरे पारो, का हाल बा? हम तो एकदम हाई फाई बानी। बाकी तोहार इतना बड़ा कार देख के दिल खुश हो गइल बा। इतना बड़ा कार। अंजलि, बड़ा सपना देखल तो बहुत आसान होला, काहे कि उस सपना में ना इंसान कहीं भी जा सकेला। हवाई जहाज में उड़ सकेला, लंदन जा सकेला, दुबई जा सकेला, कोई जगह घूम सकेला। हाँ, और बाकी सच्चाई ई हतार ड्राइवर और ई हतार बड़ी कार। हाँ, ई हतार सच्चाई। कितना झूठ बोलत बाड़ू। हाँ पारो, बड़ा गुरूर में बाड़ू। अपने पति और परिवार के छोड़ के ई जवन झूठा और दिखावटी अमेरी के जिंदगी जी रहल बाड़ू ना, जवनी दिन तोसे ओकर मोह भंग होई, भटके राह ना पैबू। हमनी के जिंदगी के आधार धन और दौलत नहीं खे, जन्म जन्म के रिश्ता आई। हमनी के रिश्ता रीत, प्रीत, विश्वास और त्याग के अटूट धागा से जुड़ल प्यार के बंधन है। ये बंधन टूटे ना। माय फुट। पापा ये का बोलली? तोरे चक्कर में हमार बहुत बेइज्जती हो गई। अरे ये झूठी के बाद का सुने ले तू? वो सही बोलने बिया। कहे ले तो एजा मना कहले रहला ना तू। अरे जल्दी छुट्टी हो गई तो आ गेली। जल्दी छुट्टी हो गई तो आ गईली। ये कैसे मजबूरी की ड्यूटी बिया? जे गुलाम नियन साहबन से पूछ-पूछ के काम करे के पड़ेला। मॉम, अच्छा भल जे पापा आ गइले। जब ये अच्छा भेले पापा आ गईली, सड़ल स्कूटर से आ गईली। अरे सुना, कहा बैठ जा, ना तई चांद नियन चेहरा करिया बादर हो जाई। अमित, ये गरीबी की काल कोठरी में रह रह के ना हमार दम घुटे लागल है। ये न जाने कोने बंधन में बन के इजा के हम बंधन में हो गइल बानी। अंजलि का बोल रहल बड़ तू? सच बोल रहल बानी। और आज हम बोलब, हमार सगरो सपना चकनाचूर हो गइल बा, जेकरा की वजह से आज हमार बिटिया एगो छोट के स्कूल में पढ़े खातिर मजबूर हो गई बिया। वही स्कूल में पढ़ के कितना बड़ बड़ साहब बनल बड़े। और तू एगो छोट के लेखपाल, जेकरा की वजह से आज हमार बिटिया के भविष्य चौपट हो रही बिया। और हम एजा तोहर माई बाप बहन के सेवा करके पागल हो गइल बानी। हम एजा नौकरानी हो गइल बानी हम। अरे हमार जिंदगी के कोनो वजूदे नहीं खे, कुछ फुर्सत के पले नहीं खे। हमार जिंदगी राख हो गइल बा। 8 साल से तुम्हारी लबरी बात के झांसा में आके अब हम अपन सपना राख के दिले बानी, अपन जिंदगी बर्बाद के दिले बानी। अरे तुम्हार झूठा सपना के चलते ना हम अपन असली के सपना भुला गइल बानी। जन्म जन्म के साथ और प्यार के बंधन तबे नीमन लागेला जब धन दौलत रुपया पैसा से घर और मन दोनों भरल रहे। हम अपन जिंदगी अपने हिसाब से जिए के चाहता नहीं। ये घर की बेड़ी में बंध के नहीं खे, आजाद होके के चाहता नहीं हम। तो जा अपन जिंदगी अपने मन से जीला। अपन जिंदगी अपना मर्जी से जिए खातिर आजाद बढ़ तू। ऐसन लड़की से ब्याह करके हमरे बेटा की जिंदगी बर्बाद हो गई।
और रउआ हमेशा ओकर पक्ष लेत रहली है ना। हाँ मालती, गलती भइल बा हमरा से, पर अब पानी सर के ऊपर चढ़ गइल बा। पुरान लोग सही कहत रहना कि गलत आदमी के या गलत बात के बहुत ज्यादा दिन तक नजरअंदाज न करे के चाहिए। अब सब बर्दाश्त के बाहर हो गइला। हम काले राय बहादुर के बुलवा के ना इस सिलसिला में बात करब।